ഓം നമോ ഭഗവതേ വാസുദേവായ. സാന്ദ്രാനന്ദാവബോധാത്മകം അനുപമിതം കാലദേശാവധിഭ്യാം നിർമുക്തം നിത്യമുക്തം നിഗമശതസഹസ്രേണ നിർഭാസ്യമാനം അസ്പഷ്ടം ദൃഷ്ടമാത്രേ പുനഃ ഒരു പുരുഷാർത്ഥാത്മകം ബ്രഹ്മതത്വം തത്താവദ്ഭാതി സാക്ഷാത് ഗുരുഭവനപുരേ ഹന്തഭാഗ്യം ജനാനാം. നമ്രാണാം സന്നിധത്തെ സതതമഭിപുരൈസൈരനഭ്യർത്ഥിതാനഭി കർത്താൻ കാമാനജസ്രം വിതരസി പരമാനന്ദ സാന്ദ്രാം ഗതിം ച ഇത്തം നിശേഷലഭ്യോ നിരവധിക ഫല പാരിജാതോ ഹരേ ത്വം ക്ഷുദ്രം തം ശക്രവാടി ധ്രുമമഭിലഷതി വ്യർത്ഥം അർത്ഥിവ്രജോയം സൂര്യസ്പർദ്ധി കിരീടമൂർത്തതിലഗത് പ്രോദ്ഭാസി ഫാലാന്തരം കാരുണ്യാകുലനേത്രമാദ്രഹസിതോല്ലാസം സുനാസാപുടം ഗണ്ഡോധന്മകരാപകുണ്ടലയുഗം കണ്ടോജലത്കൗസ്തുഭം त्वद्रूपं वनमाल्यकारपटल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गदगङ्गणोत्तममहारत्नागुलीयाङ्गीध श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गदगदा शङ्गारिपङ्गेरुकां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चितलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदां मूर्तिं तवार्तिच्छिदम् पठन्तो नामानि प्रमदपरसिन्धौ निपतिताः स्वरन्तो रूपं ते वरद कथयन्तो गुणकथाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगत सर्वाभिलषितान् विधूय क्लेशान् मे कुरु शरणयुग्मं दुर्धरसं भवक्षेत्रप्राप्तौ करमभिदते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमदते पादतुलसी परिक्राणे क्राणं श्रवणमभिदे चारुचरिते श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका ജീവനസ്മരണം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ. ദശകം 64. ഗോവിന്ദ പട്ടാഭിഷേകം. ആലോക്യ ശൈലോധരണാതിരൂപം പ്രഭാവമുച്ചൈസ്തവ ഗോപലോകാഃ വിശ്വേശ്വരം ത്വാമഭിമത്യ വിശ്വേ നന്ദം ബഭഗ്ജാതകമന്വപൃച്ഛൻ ഗർഗോദിതോ നിർഗദിതോ നിജായ വർഗായ താതേന തവ പ്രഭാവഃ പൂർവാധികസ്ത്വയ്യനുരാഗ ഏഷാം ഐതിഷ്ഠതാവദ്ബഹുമാനഭാരക തദോപമാനോദിത തത്വബോധക സുരാതിരാജः സഹ ദിവ്യഗവ്യാ ഉപേത്യ തുഷ്ടാവസനഷ്ടഗർവഃ സ്പൃഷ്ടാപദാബ്ജം മണിമൗലിനാഥേ സ്നേഹസ്നുതൈസ്ത്വാം സുരഭിപ്പയോഭിः ഗോവിന്ദനാമാങ്കിതമഭ്യഷിഞ്ചത് ഐരാവതോപാഹൃത ദിവ്യഗംഗാപാദോ വിരിന്ദ്രോऽपि ചജാതഹർഷക ജഗത്രയേശേ ത്വയി ഗോകുലേശേ തദാഭിഷിക്തേ സതി ഗോപവാടക नाकेऽपि वैकुण्ठपदेऽप्यलभ्यां श्रियं प्रभेदे भवदप्रभावात् कदाचिदन्त्यर्यमुनं प्रभाते स्नानन् पिता वारुणपूरुषेण नीदस्तमानेदुमगापुरी त्वं तां वारुणीं कारणमर्त्यरूपः ससम्भ्रमं तेन जलाधिपेन प्रपूजितस्त्वं प्रतिगृह्यतातम् उपागतस्तत्क्षणमात्मगेहं पिता वदत्तच्चरितं निजेभ्यः हरिं विनिश्चित्य भवन्दमेतान् भवत्पदालोकनबद्धतृष्णान् निरीक्ष्य विष्णो परमं पदं तत् दुरापमन्ये समदधीदृशस्तान् स्फुरत्परानन्दरसहस्रप्रवाह प्रपूर्णकैवल्यमहा प्रयोदौ चिरं निमग्ना खलु गोपसङ्काः त्वयैव भूमन् पुनरुद्धृतास्ते करब्बदरपवदेवं देवपुत्रावतारे परपदं मनवाप्यं दर्शितं भक्तिभाजां तदिह पशुपरूपी त्वं हि साक्षात् परात्मा पवनपुरनिवासिन् पाहि मामयेभ्यः श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द नारायण अखिल गुरो भगवन् नमस्ते. Thank you.